सैया घर छोड़ के सौतनी एक लेके भागल बा। त सैया घर छोड़ के सौतनी एक लेके भागल बा। गावना करा के लैले गावना करा के लैले चढ़ली जवानिया में आग लागल बा। त सैया घर छोड़ के सौतनी एक लेके भागल बा। त सैया घर छोड़ के सौतनी एक लेके भागल बा। शादी से पहले उ त करत रहुए बात हो। एही से मुआना हमके मरले बावे लात हो। ए भौजी के शादी से पहले उ त करत रहुए बात हो। एही से मुआना हमके मरले बावे लात हो। सोची सोची के भौजी सोची सोची के भौजी कालुए से सुना हमर माथा पागल बा। त सैया घर छोड़ के सौतनी एक लेके भागल बा। त सैया घर छोड़ के सौतनी एक लेके भागल बा। के रखले रहुए चिट्ठी राते में भगले जब हम देखनी सुबह उठी। भाभी हो तकिया के नीचे लिख के रखले रहुए चिट्ठी राते में भगले जब देखनी सुबह उठी। कैसे के दिन कटी कैसे के दिन कटी कुछ न बुझाता नहीं जतबा चलबा। त सैया घर छोड़ के सौतनी एक लेके भागल बा। त सैया घर छोड़ के सौतनी एक लेके भागल बा। सैया के हमारा सौतनी पढ़ा के खियाइले ओहली जियो कारा के दिल्ली लेके गईले। ए माई रे सैया के हमारा सौतनी पढ़ा के खियाइले ओहली जियो कारा के दिल्ली लेके गईले। बीटू बावाली परशुराम बीटू बावाली परशुराम राजन रंजीत ओकर देख के छागल बा। त सैया घर छोड़ के सौतनी एक लेके भागल बा। त सैया घर छोड़ के सौतनी एक लेके भागल बा। गावना करा के लैले गावना करा के लैले चढ़ली जवानिया में आग लागल बा। त सैया घर छोड़ के सौतनी एक लेके भागल बा। त सैया घर छोड़ के सौतनी एक लेके भागल बा। त सैया घर छोड़ के सौतनी एक लेके भाग